साथियों, नमस्ते, जय हिंद, राम राम, सत श्री अकाल। छोटे बेटे बेटियां नै प्यार और आशीर्वाद। साथियों, जैसे कि रोजाना मैं आपनै इस समाज की बुराइयां के खिलाफ बात बताया करूं, उसी ये बात फेर वो देसी बूढ़ा देसी चैनल और वो खेतां का स्टूडियो। साथियों, आज या बात मैं बताऊं हूं उन निकम्मे बालकां के बारे में जो नशे करें और अपनी शादीशुदा जिंदगी नै बर्बाद कर लें और बसे बसाए घरां नै उजाड़ ले हैं और फेर रोंदे हांडे जब वो घर उजड़ जाए, वो घरआली भाज जा हैं या खुदकुशी कर ले हैं, उसके बाद में वो रोवें, फेर उन्हें सोधी आवे और फेर वो निम करें अक मैं पाछा नशा कै हाथ नहीं लाऊंगा। तो इसी ये बात मेरा आज एक फेर आ गई मेरे धोरै। 5-6 महीने पहले की बात सै, एक बेटी आ गई थी मेरे पास, एक बालक नै ले रही थी शायद। तो वा घर पूछती पूछती आ गई। बता दे हैं गाम में, भाई एक आधा निकम्मा चाहे ना भी बताओ, क्योंकि गाम में सारे मेल के हो हैं। जिसके ताईं मन्नै कोई धमका रख्या होगा, कोई गलत काम कर रख्या होगा, वो ना भी बताओगा, कह भी देगा मैं नहीं जानता, नहीं तो सारा ही गाम जाणै है, बता दे हैं। और घर भी मेरा बारवा ही है। तो मैं घरां ए था, खेत में नहीं आ लिया था। वा बेटी बखत बखत आ गई। उसनै आके नै बूझ कर फेर वो गेट धकाया। तो म्हारा पोते की दादी थी, वा गई गेट धोरै, गेट खोल लिया। हाँ बे, बोल्या। वा बोली, बोल्या, दादी, प्रधान जी का घर यो है? कहा यो है। आड़े सै? कहा आड़े सै। आजा, बोल्या, बेटी भीतर आजा। भीतर नै आगी। मैं बैठा था, हुक्का पीऊं था, तो देखे पाछै मैं उसनै पिछाण लिया। मैं कहा, कुर्सी दे दे बेटी नै। बालक था साथ में। मैं कहा, बेटा बैठ जा। वो बालक भी घणा शर्माऊ हुआ ना था, वो मेरे धोरै बैठ गया, मैं जिस खाट पे बैठा था। वा बेटी रोण लाग गई। मैं कहा, लाडो रो मत ना, बात के है, मन्नै बात बता। वा बोली, दादा बात के बताऊं, जिंदगी तो छक ली। अर एक बालक नै साथ ल्या रही हूँ, एक घरां है। अगर जा मेरे ये पैदा नहीं हो रहे थे ना, तो मैं अपनी जिंदगी नै खो भी ल्यूं इब ताईं। सिर्फ मैं न्यू जीऊँ हूँ। अगर जब तन्नै अपनी जिंदगी खो ली तो ये ठोकरां में रुळ जाएंगे, इन्हें कौन संभालेगा? वो नंगड़ सही। मैं कहा, बेटी पहले तो रोण तै चुप हो तू। बेटी नै मैं कहा, पाणी प्या, चाह बणा, इतना मैं इसतै बतलाऊं। अर इस बेटे नै मैं कहा, दूध दे दे गिलास में घाल कर। तो वो बेचारा बालक था, अर इसा बालक बढ़िया हो भाई, भूखा ना रह, बाहर जा रहा हो जब भी। वो बालक न्यू बोल्या, दादा मैं तो रोटी खाऊंगा। मैं कहा, रोटी भी ल्या के दे किसनै। म्हारा देहात में इसा होया करे भाई, साग सूग का किमे ना होया करता है। वो छोरा गया, रोटी पे घी ला के नै दे दिया, दूध घाल दिया, वो खाण लाग गया, क्योंकि उसनै इन बातां का नहीं बेरा था। वो बालक था। अक भाई तेरी माँ किस दुख में आ री है, तेरी माँ नै के दुख हो रहा है, ज्यादा ज्ञान नहीं था उसनै। वो जो उससे बड्डा था, वो तो थोड़ा बहुत समझदा होगा। तो मैं कहा, बेटी बता मन्नै। उसनै बताई, बोल्या, दादा बात सुण, मेरा ब्याह करया ना, जब वो खप्पर भरणा बोल्या, कति ठीक था, उसमें कोई कमी नहीं थी, ना इसमें कोई बिचौलन झूठ बोल रखी, कोई नशे पते नहीं करया करता, और ठीक अपना खेती करया करता। 9-10 किल्ले ऊँ हैं। ससुरा मेरा गुजर गया, सासू जी होए, लेकिन इब साल 1.5 साल तै नशा में इसा लाग गया, इसी संगत में फंस गया। कुछ तो उसने घर में नहीं छोड़या, खेत का काम टेम पर करना छोड़ दिया, ट्रैक्टर था वो बेच दिया और ट्रैक्टर नहीं ल्याया। आधी हाण के खेत खाली पड़्या रहे है, ठेके पे पड़्या रहे है, कदे किसे की गेल लड़े, कदे कुछ। घरां आवे, मन्ने पीटे, बाळकां ने पीटे। अर एक आज मैं जब आई हूँ, जब काल उसने अपनी माँ पे भी हाथ ठा दिया। मखा, बेटी, माँ पे क्यों ठाया? बोल्या, माँ पे न्यू ठाया। वा न्यू बोली, अरे बात सुण छोरे, या साबत दिन धंधा पीटे है, अर तेरे बाळकां ने पाले है, बहू का हाथ नहीं ला देगा। उस माँ ने, उसने मेरा मारया तो माँ ने उसका उल्टा थप्पड़ मार दिया, और उस बेशर्म ने बोल्या माँ का भी उल्टा थप्पड़ मार दिया। मैं जब तेरे धोरै आई हूँ, तेरी वीडियो देख्या करूँ हूँ मैं। मखा, बेटी, राक्षस है फिर तो, माँ का भी मार दिया। तो बोल्या, हाँ दादा। फिर मखा, बेटी, बात सुण, तेरी समस्या का मैं समाधान करूंगा, लेकिन मेरे धोरै घरां मत आया करो, क्योंकि जमाना उल्टा पलटा चाल रहा है। जमाना किसी की अच्छाई ने नहीं देखता, उसकी बुराई करण लाग जाए है। अगर तम ये मेरी बाहण बेटी न्यू आण लाग जाओगी ना मेरा घरां, तो गाम वाले इसे होया करें, को तो न्यू कहेगा ये गंडे डोरी करे है, को कहेगा पूछे करे है, को कहेगा छोरे होण की दवाई दे है, खामखा बदनाम कर देंगे मन्ने। तो इसलिए मेरे लाडो बेटियो, मैं तमने या बताऊं, बस घरां मत आया करो। मैं चौथा पांचवें दिन अपना फोन नंबर बतांदा रहूं हूँ, और मेरे तै फोन पर बात कर लिया करो। और सवेरे 9 तै 10 बजे का मेरा फोन का टेम है, उस टेम मैं बात करया करूँ, और फोन पर मैं थारी समस्या का समाधान कर दूंगा। और कोई घणी उसी बात होगी ना, बेशक मेरे गोड्यां में दर्द है, बेशक मेरे ताईं परहेज बता रख्या है, लेकिन मैं खुद अपनी गाड़ी चला के थारे धोरै आऊंगा, थारी समस्या का समाधान करवाऊंगा। इसलिए मैं ज्यां तै न्यू कहूँ हूँ, और आओ खूब, रोटी टुक्का, रात ने डटो, चाय पाणी, लेकिन सबने बेरा, आप भी गामां के रहण आळे हो, क्योंकि आजकल ये गामां में ये भाई ये पूछे पाछे करण आळे बेरा नहीं कितने, कोई एक आधा गाम बच्या पाओगा, नहीं तो सारे गामां में पाँच पाँच सात सात ये भगतनी और ये भगत हो रहे हैं, जो ये पाखंड चला रख्या, ढोंग चला रख्या है। मन्ने उनकी गिनती में ना कर दे, जबकि मैं इस पाखंड के ढोंग के खिलाफ सूं। मैं ज्यां तै नाट्या करूं, घरां मत आया करो, चाहे औरत हो चाहे मर्द हो। तो मखा, बेटी, ठीक सै, करांगे तेरा समाधान। देखो, मैं जाया तो करदा नहीं, मैं फोन पर कह दूंगा इसने, मन्ने फोन नंबर दे दे। बोल्या, ना दादा, कसाई है वो, उड़ै जाए तो मान जाएगा, जब भी बहादुरी है, फोन पर कड़े तो मानना था। और दादा, चलदा हो मेरा किमे समाधान करवांदा हो तो ठीक सै, ना तो मैं छोरे ने लेकर राह में किमे न किमे सोचूंगी। वो दादी पोता रह जाएंगे, वो रह जाएगा नंगड़। मखा, ना बेटी, यो काम नहीं करना। तो बोल्या, मैं नहीं जाऊंगी। तो ठीक सै बेटी, रोटी पो देगी, रोटी खा के और दादा पोती फिर चलांगे। तो वा बतलाण लागी, बढ़िया तो बतलाई। तड़के भाई, वा पोते की दादी रोटी पोया करे चूल्हे पर। सांझ के भाई बढ़िया पो तो गैस पर पो दे, और वा पो तो चूल्हे पर पो दे, हम चालू चूल्हे की रोटी खाया करां। वा रोटी पोण लाग गई, वा बढ़िया गेल बतलाण लाग गई, रोटी हो गई, हमने रोटी खा ली। रोटी खाकर मैं उसने गाड़ी में बिठा के चाल्या गया मैं। तो वो ठेका रास्ते में पड़ा था, यो भी काम कर रखा है। ये सरकार एक तरफ से न्यू कहे बस्ती के अंदर कोई शराब का ठेका नहीं होगा, लेकिन 60% ठेके गामां के बीच में है। और अगर कोई रोड पर है गाम में, तो उड़े के स्कूल के रास्ते हैं। म्हारी बाहण बेटी जहाँ पर पढ़न पर उड़े, और वो हुड़दंग मचाए जा है, क्योंकि पुलिस वाले ने कमीशन मिल जाए है। नहीं तो पुलिस वाले चक्कर तो रोजाना ही लागे हैं, पीसीआर रोजाना घूमण लाग रही, उन्हें पता रहा है कि भाई ये कानून के खिलाफ सै, लेकिन वो भाई मंथली हो जाए हैं, रिश्वत हो जाए हैं, या उन धोरै फ्री में दारू पीनी हो जाए, कोई न कोई कारण हो जाए। ठेका रास्ते में पड़ा था, उसने देख लिया, शीशा बंद था। वा बोली, बोल्या, दादा देखियो रहा, ठेका ही पकड़िया था। मखा, बेटी आड़े नहीं, कदे मेरी भी इज्जत तरवा दे तू। चल घरां चलांगे, घर बता। हम घरां चले गए, वा उसकी सासू पागी, उसने भी वा मेरी वीडियो दिखा कर उसने पहचान लिया। वा सासू भी बेचारी रोण लाग गई, बोल्या, ताऊ, म्हारा जीणा हराम हो रह्या है, म्हारा घरां नरक हो रह्या है, क्यूकरे म्हारा पांडा छुटवा दे। मखा बेटी, पांडा छुटवाणे में तो मैं पुलिस तो सूं कोनी, अर इनका दारू आळा का इलाज होया करे जूत, पुलिस आळे इनके मारे ना, या इनकी औलाद इनने पीटण लग गई जब मान्या करे। भाई भी ना पीटे, भाई न्यू मानै भाई किते करड़ी लाग गई अर किते उक चुक लाग गई, तो उससे ये बाळक आगे बड्डे हो गए, न्यू कहेंगे हमारा बाबू मार दिया म्हारा ताऊ ने, काका ने। या बात ना कहूँ भाई इनका बाबू इन्हें उजाड़्या करता अर इनका कति सबके बेच के खा जाए। तो शराबी का इलाज या तो औलाद होया करे या पुलिस का डंडा होया करे। गाड़ी थाम दी, बैठ गए। मैं बतलाया, मखा भाई फिर उसने बुला के कौन ल्या सके है? तो बोल्या, वो उसकी माँ बोली छोरे की, अक मैं ल्याऊँ तो बुला के ना। एक छोरे ने ल्याई वा बुला के, बोल्या, "अरे एक बजाइए का।" बोले, "एक बार मैं इसने ल्या बुला के।" कित सै? ठेके पे। आओ तो कोनी। न्यू कह दिए, न्यू कह एक बाहर का आदमी आ रहा है, थारा रिश्तेदार, वो बुलावै, आ जा। तो छोरा बुलाण चले गया, वो आ गया। नशा हिसाब का था, ज्यादा नहीं था, नशा तो था, क्योंकि ये न्यू बताऊँ भाई, ये शराब पीणी है। अगर सांझ के जो पी जा है, वा तड़के थोड़ी और ना पी लेंदे तो इतने इनको सिर में दर्द हो जाए, तड़के उस दिन फिर पीणी पड़े। तो वा सिर में दर्द आळी वो पी रहा होगा, ज्यादा नहीं पी रहा था। आ गया वो छोरा, "राम राम जी।" मखा राम राम भाई, मन्ने नहीं जाणा था। "आप कित के हो जी?" मखा भाई मैं फलाणा गाम का हूँ, फलाणा प्रधान। "ठीक है जी।" देखे दारू वाला जब मीठा बोल्या करे, पेटा भर दिया करे, बहुत मीठा बोलेगा, दूसरे का दर्द ने भी अपना बताओगा। और जब घर क्यां दुखी करण लगेगा ना, फिर राक्षस रूप हो जाए। बड़ा कामल बतलाओ मेरे ते। फिर मखा बेटा, मैं तो मखा गाम में आ रहा था किसे काम ते, ये मखा न्यू बताओगा, बढ़िया उड़ा गई थी कसाई तर जाए पाछा फिर पीटेगा इसने। अर मखा उड़े आ, तेरी माँ जा रही थी, तेरी माँ ने पहचान लिया मैं, वीडियो में बनाया करूँ। या बोल लिया, "ताऊ एक बार म्हारा छोरा ने भी समझा दे, ऊँ तो ठीक सै।" उसकी सराहना भी करे बेचारी डरदी। फिर ये बोला, "बेरा ना गलत बाळकां में बैठ के ने संगत में जाकर शराब पीण लाग गया, बिगड़न लाग रहा है।" या मन्ने बुला लिया, इब मैं आ गया। "ठीक सै जी।" फिर भाई मखा, "तू इन्हें क्यों दुखी कर रहा है? अरे तू पहले इतना बढ़िया काम चला रहा था, तेरा बाप मर गया था, सारे काम तू करया करता भाई, अपने बाळकां ने बढ़िया ढाल रखे था, घर आळे भी भाई धर्मपत्नी समझ्या करता, अर्धांगिनी समझ्या करता, अपनी माँ ने देवी समझ्या करता।" ये बताण लाग रहे, कदे कोई गलत मतलब नहीं थी, 1-1.5 साल तो तू सींगां माटी ठा रहा है, तेरा ये क्या हो गया? बोले, "जी कुछ भी ना, या मेरे घर आळी मेरी गेल खामखा का रौला करे जा है, मैं टेंशन में आकर ने अर फिर पीण लाग गया, तो मेरी लाडो मैं तमने भी समझाऊं।" बेमतलब कदे अपना आदमी के साथ झगड़ा मत करियो। ठीक सै एक आधी बार, मैं तो न्यू कहूँ कदे भी नहीं पीनी चाहिए, कदे पी भी ले है ना और नशा हो रहा तो उसने कोई ना राजी बोल के उसने सवा दो, तड़के उतरे पाछा आप गलती महसूस कर लेगा जो बिना पीनी आओ। और तम उसके सारियां उसका जी ने साका रखोगे, इसकी साथ पड़ी रहोगी, तो ये कुछ है कि ये कह भी है, अगर मैं टेंशन में आके या दारू पीऊँ हूँ, वो तो भाई टेंशन का के इलाज होता। अपना आप में सुधार करो, अपना घर आळी ने समझाओ, उस जब टेंशन खत्म होएगी। तो मखा बेटा गलत कर रहा है, तू इसने छोड़ दे। बोल्या, "जी इसने भी समझा दे।" वा बोली, बोल्या, "दादा मैं कदे भी नहीं गलत बोल्या करती, के होया एक आधी बार यो किते बाहर भीतर जा रहा हुआ, रही हुआ आवे, तो मैंने कह दिया, "अरे ताई की था।" मखा न्यू नहीं कहंदी होगी, न्यू कहंदी होगी, "ताई की धक्के खा था, या थारी कुछ एक लुगाई है कि जात होया करे।" बोले, "हाँ, न्यू कहा करे।" मखा ना बोलना सीखो, राजी बूझ ले के बात थी, ओडबर होगी, बतानी थी तने, फोन कर दे, वो हमने सोच हो रही थी, न्यू बतलाया करो। तो मखा बेटा बात सुन ले, तू इस आदत ने छोड़ दे, बाळकां ने पीटना छोड़ दे। तने अपनी माँ के भी थप्पड़ मारया, बताओ या तेरी माँ के, बोल्या कल मेरे भी थप्पड़ मारया। नहीं तो अगर तने अपना आप में सुधार नहीं करया ना, तो एक दिन इसा आ जाएगा, धरती आसमान मिल जाएंगे तेरे लिए, तन्नै कोई रास्ता नहीं दिखेगा। और उस दिन तू रोवेगा। बोल्या, जी वो क्यूकर? मका बात सुन, मन्नै और भी केस देखे हैं, तन्नै भी सुने होंगे, जो ये नशेड़ी भंगेड़ी शराब पी के अपने बालकां नै दुखी करे हैं, बेमतलब पीटे हैं, वो बेचारी गलत सोच जा हैं, या उन्नै छोड़ के चली जा हैं, किसे की साथ भाज जा हैं, अर फिर दोष लुगाइयां का हो जाए। कसूरवार तम भी बराबर के हो भाई, जो ये ऐबी कबाबी मर्द हैं। औरत का कसूर ना करो, वो ठीक औरतां नै गलत बना दे, मजबूर कर दो भाजण पै तम। तो तम भी अपना आप में सुधार करो। ये नशे कोई बढ़िया चीज नहीं होया करती, कोई सा भी नशा कर लियो चाहे, शरीर में भी नुकसान करेंगे, इज्जत का भी नुकसान करेंगे और घर नै भी बर्बाद कर देंगे, बस्या बसाया नै उजाड़ देंगे, घर की शांति भंग हो जाएगी, स्वर्ग का नरक हो जाएगा। ठीक सै जी, मैं छोड़ दूंगा। मका भाई, बेटा बात सुन ले, अगर नहीं छोड़ी ना, अर तन्नै ये अपने हाल राखे, तो एक दिन इसा आ जाएगा, तू रोवेगा अर मेरी बात नै याद भी करेगा। अक उस दिन दादा आ रहा था, मन्नै ठीक समझाया था, मन्नै अपना घर अपने हाथां उजाड़्या, अपना पां में कुहाड़ी आप मारी। या बात तू खुद याद कर लेगा, अगर नहीं सुधार करया। ये तेरी मर्जी है ज्यूकर करे। फिर मका बेबे समझा दिया, इस तै आगे तो मैं के कर सकूं, मैं तो समझा सकूं हूँ। वो सासू बहू बोली, वा बहू बोली, दादा हम दे दे इसकी रिपोर्ट भी दे, पुलिस पे भी पिटवा दे। फिर पिटवावां किसनै? मेरा तो पति परमेश्वर, जिसका नाम की रोजाना मैं धरती चुचकारूं उठदे साथ, हे परमात्मा मेरा सुहाग नै सलामत राखिए। अर वा माँ बोली, बोल्या मेरा कालजा का टुकड़ा, मन्नै क्यूकर क्यूकर करके पाल्या है, इसका बाप मर गया था छोटा हैगा, मैं अपने हाथां इसनै क्यूकर पिटवा दूं? मका बेशरम देख ले, ये आज भी सासू बहू तेरे बारे में कितनी सोचे हैं, अर तू इतना बेशरम हो गया। तो मेरे लाडले, मका मैं तो जा हूँ, अगर तन्नै ये हरकत नहीं छोड़ी अर यो नशा नहीं छोड़्या, तो एक दिन याद कर लेगा इन बातां नै। तो लाडली, या बात मेरे न्यू याद आगी, काल उस छोरा का फोन आ गया, फोन नंबर उन्नै ले रख्या था घरां। वो बोड़िया नै अर छोरे नै मैं बताया था, छोरे ताईं भी कह दी थी, भाई, मका जाइए, मन्नै गलत करे तो तू मन्नै बता दिए, इन्नै मैं समझाऊंगा। तो छोरा का फोन आया, दादा। मका हाँ भाई, के बात हुई? दादा बोल्या, वाहे बन गई, मेरा बसा बसाया उजड़ गया। मका के बात हुई भाई? बोल्या, मेरा घर आली बिहारी की साथ भाजगी। मका बिहारी कित तै आ गया भाई? अक आड़े एक पड़ोस में रहा करता, म्हारा खेत का पड़ोस में। अर वा किमे तो मन्नै पहले ही नाश कर रख्या था, किमे थोड़ा बहुत था घरां, उसकी टूम थी, मेरी माँ की थी, उन्नै भी काढ लेगी, कुछ नहीं पाया। अर एक छोरे नै बता भी दी, अक उन्नै बेशक बता दिए, मैं नहीं आऊंगी, मैं बिहारी के साथ गई। दादा, मैं के करूँ, छोटे छोटे मेरे बालक, या मेरी माँ काम करण की नहीं रह रही। मका लाडले, आई वो बात याद है जो मन्नै बताई थी तेरे ताईं? बोल्या, दादा, कती आगी, तू नहीं मान्या ना? बोल्या, नहीं मान्या। नशे करे है, करूँ हूँ, ये भी पीट्या करे, पीट दिया करूँ हूँ। तो फिर के करेगी भाई वा? कदे जान खोएगी, कदे भाजेगी, दो इलाज हो हैं। तन्नै सुधार नहीं करे, वा जाएगी। पाल भी बिन बालकां नै, ये बेरा पड़ जाएगा तन्नै। दादा, मैं कती गलती हो टूर। बोल्या, मन्नै के कती नेम कर लिया, तेरा आगे नेम कर ल्यूंगा, जल हाथ में ले ल्यूंगा। इस शराबियां के फंड भी बहुत होया करे। और मैं कतियो नहीं करूंगा, एक बजे वा उल्टी आ जा तो। मका लाडले, वा कोनी उल्टी आवे। बोले, एक बार तू मेरी साथ थाने में चाले पड़। थाने में गया तो थाने वाले भी न्यू बोले, अक वा अपनी मर्जी तै गई है तो हम के कर सकां हां, हम उसनै एक बार पकड़ ल्यावांगे, वो आके फिर कह देगी, अक मैं तो इसके ना रहना चाहती, मैं तो उसकी साथ रहूंगी लिव इन में। ये कानून बनाए रखे हैं भाई, जिनका बारा में मैं रोण लाग रहा हूँ, इतने दिन हो लिए, तो वा कोनी आवे। दादा धोरे भी कोई इलाज नहीं इसका। अपने करे भुगत, जिसे बोए उसे काट ले। तो मेरे लाडले, तमने यह बात समझाऊं हूँ, ये जो नशे पते करके अपने बालकां ने पीटो, अपना घरआली ने पीटो हो, अपने माँ बापां ने गलत बोलो हो, इस आदत ने छोड़ दो, नहीं तो बसे बसाए घर थारे भी न्यू उजड़ जाएंगे, बिहारियां की साथ बाज जाएंगी। उल्टा बड़ी रीत बना दी तुमने, नंगड़ां ने जो ये नशेड़ी हैं। अरे बिहार में तो बहू ल्याया करते म्हारे बालक, अर थारी बहुआं ने बिहारी भजा के ले जाण लाग गए। शर्म आणी चाहिए तमने। तो मेरे लाडलो, मैं तमने या सारयां ने समझाऊं जो ये नशे करके और अपनी घरआलियां ने पीटे हैं या अपने माँ बापां ने दुखी करे हैं, थारी भी न्यूए बालकां ने छोड़ के भाज जाएंगी। और गाम हांसी करेगा, जब किसे बिहारी की साथ भाज गई तो, क्योंकि गामां में बिहारी बहुत आ रहे हैं। अपना आप में पहले सुधार कर लो, समय तै पहले सुधार कर लो, नहीं तो अगर तुमने ये नशे नहीं छोड़े और ये अपनी ये गलती नहीं छोड़ी, अपने घरआली तंग करनी नहीं छोड़ी, तो थारा भी यो हाल होगा। और अपने बालकां ताईं आप को खुआनी पड़ेंगी, फिर तुम नशे भी छोड़ दोगे और तुम सुधर भी जाओगे। और वो बालक बड्डे होकर वो थारी फिर कदर इज्जत कोनी करें, क्योंकि वो देखण लाग रहे हैं अक भाई थारी माँ की साथ थारा बाबू ने के व्यवहार करया है। वो बालक भी थारी साथ वो व्यवहार करेंगे, तुमने टेम पर रोटी भी नहीं देंगे, भूखे पड़े रहियो बेशक। अपना बुढ़ापा का, अपनी अगत ने खुद खराब ना करो। अपने घरआली का कह्या मरो, नशे पते मत करो, अपने माँ बापां का कह्या मानो और अपने बालकां ने बढ़िया संस्कार दो, उन्हें ठीक पढ़ाओ लिखाओ, तो वो बुढ़ापा में थारी सेवा करेंगे। थारा घर में पहले भी शांति रहेगी और थारे बूढ़े होने के बाद में भी थारी सेवा होगी। तो लाडलियो, यो बताइयो, या बात क्यूकर बनन लाग गई? उल्टी गंगा बिला पहाड़ चढ़े, उल्टे बांस बरेली ने। तो बिहार में तो बहू ल्याया करते, म्हारी हरियाणा आली बहुआं ने बिहारी ले जाण लाग गई। ये जो मैंने बात बताई, इसकी ये कारण है सै या और भी कोई कारण हो सके हैं, तो लाडलियो कर दियो शेयर, क्योंकि यह बीमारी, यह एक तो मेरे नोटिस में आगी है और भी हो रही होंगी जिसका मन्ने नहीं पता है, आपका भी गाम गुआंढ में हो रही होंगी, जिसकी भाई घरआली तंग आकर ने, दुखी होकर ने, और न्यू बालकां ने और उन्हें छोड़ के भाजी है। कोई बिहारी की साथ भाजी गई है, कोई सब्जी बेचणिये की साथ भाज गया या और कुछ वो करके न भाज गई है। वो आखिर में न्यू मान ले हैं कि इस पापी तै अर इस कसाई तै तो यो भी चोखा, तने कम तै कम पीटे तो ना गा, इसलिए वो भाज के जा हैं। और ये केस है, बताइयो भाई, एकाधा गाम में और भी हो रहे होंगे, तो लाडलियो कर दियो शेयर। और भाई मैं एक बार फिर बताऊं हूँ, अगर अपना घर बसाना है, बुढ़ापा सुख तै काटना है, तो इन नशा का कति नेम कर लो। अक भाई मैं आज तक नशा नहीं करूँगा, थारी जिंदगी ठीक कट जाएगी, घर स्वर्ग रहा रहेगा। कर दियो लाडलियो शेयर, मिलांगे अगली वीडियो में। तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।